पूजा सरिला सांग मैंने जय जगन्नाथ आज आम पंचक आरंभ है 5 दिनिया एडे जड़े ठियाई आमर आमर ये झील मानकर निद भांगुनी आ जड़े ए उठी आसला आ जड़े कल तो ग्रुप रे मेसेज कर फोन मारी पूरा चलो चलो जा ग्रुप रे करने आ तू मेसेज करते ना ताकू पर्सनल डाक करछे ए पर्सनल डाक करछे किंतु उठी आसने आ चला चलते ठीक है आसना दे हम गान छो नहीं हो हां देखियो लास्ट दिन सब बुझिए ना चलो जल्दी सकाळ तो सकाळ हे गलानी कुकुड़ा उड़ा डाकिलन मुठनी साउंड पूरा कमे देथिन ना धीरे धीरे बाची जा मोर गुटे पर्सन जो आस्तला आ टिके जदी लेट करी फोन कर देना मु आ जा आसना नहीं 31 मन नहीं बसेते सकाळ कॉलेज जीवन 31 मते हो डाक दे मोर एक थिला एक डाको डाको जीवा कौन हो जे आमे भूत देखते जे आज भूत बाहर आसिक पोखर पहुँच गलु सकाल पाइगला हो जल्दी गाधे पड़े चलो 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 आमर गाधेवा सरला आ दी जन आसना घरे गाधे आसले सूर्य तो बाहर ना सूर्य बाहर सीना पूजा हम आम टे वेट करछु वेट चोरा मोरा धोई अवश्य ठंडा नहीं ना ठंडा नहीं बोले एमती हो पानी खाली ठप ठप बह हाँ जहाँ गोटे आंटी मुंडर बुड़े देनी आसले कर पूजा हाथ पाइबनी तो टेकी दे जेड पाइबो सीडी दे हाँ सही उठी बोल ना दे ये पोखरी पानी भी उधर रखो अंबिका पानी ओके एबे पूजा संपूर्ण होइला एते को दीजिए जो
ଏବେ ଆମର ପୂଜା ସରିଲା ଆଉ ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ଏଇଠି ଆମର ପୂଜା ହେବ ସମସ୍ତେ ଆସିବ ହେଲା ଟେଣ୍ଟ ବନ୍ଧା ହେଲାଣି ଆଉ ଏଇ 5 ତାରିଖ ନା ପୂଜା ପୂଜା 5 ତାରିଖ ସମସ୍ତେ ଆସିବ ନିମନ୍ତ୍ରଣ ରହିଲା ଯିବା କ'ଣ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ନା କୁହନ୍ତୁ କ'ଣ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ସମସ୍ତେ ଆସିଥିବେ ଆଉ ପୂଜା ଦେଖିବେ କେମିତି ପୂଜା ହେଉଛି କେମିତି ସଜା ହେଉଛି କେମିତି ପୂଜା ହେଉଛି ଆଶୀର୍ବାଦ ନେଇକି ଯିବେ କିଏ ଲ ହଁ ଆମେ ପୋଖରୀରେ ପୂଜା କରିକି ଆସିଥିଲୁ ଘରେ ମୁର୍ଜ ପକେଇବା ପୂଜା କରିବା ଏଠି ଗେଲମାମା ତାର ଫୁଲ ଗଲାଣି ଦେଖନ୍ତୁ ଗେଲମାମା ତାର ଏଠି ପୂଜା କରୁଛି ନା ପୂଜା କରି କହୁଛି ସେଟା ପକାନ୍ତି ନାଇଁ ଲୟ ତୁ ତ ଗୋଟେ ଦିନ ସରେଇ ଦେବୁ ମାନେ ସବୁ ପୁରା କଲର୍ ଗୁଡ଼ା ସବୁ ମିଶି ଯାଇଛି ସେଟା ପକାନ୍ତି ନାହିଁ ଛୁଆ ଦେଖନ୍ତୁ ତାର ପକଉଛି ମୁଠା ମୁଠା କଥା ଏଇ ସେଟା ପକାନ୍ତି ନାହିଁ କହିନି ନା ଫୁଲ ତ ଫୁଲ ଯେମିତି ହେଲେ ଟିକେ ବନେଇଦେଲେ ହେଲା ମୁର୍ଜ ପକାଯାଉଛି ମିଶି ଯାଇଛି ସେଥିପାଇଁ ଗୋଟେ କଲର୍ ହିଁ ପକାଇ ଦିଆଯାଉଛି ଏ ବର୍ଷ ମୁର୍ଜ ହେଲା ଆସିନି ଗାଁକୁ ଏଇ ସେଟା କିଏ କର କଣା ମାଡ଼ ଖାଇବୁ ଦେখ କହିଦେଉଛ ଗେଲୁ ସେମିତି କିଏ କରେ ସେଟା କରନ୍ତି ନାହିଁ ଛା ସେମିତି କରନ୍ତି ତ ମୁଁ କହୁଛି ଏମିତି ନେବୁ ହାତରେ ଏମିତି କରିବୁ ରାଗିଗଲା ବାବାଲ ବାବାଲ ତୁ ତ ସେଟା କରୁନାହିଁ ମୁଠେ ମୁଠେ ନିଅନ୍ତି ନାହିଁ କେତେ ଥର କହିବି ତତେ ଆଉ ତୁ ଆଉ କ'ଣ ନାହିଁ ହାତ ଧୋଇ ଯା ହାତ ଧୋଇ ଯା जा मामू को डाकिबू जाना कुंकुनी हान दबो जा मामू को डाकिबू जा मामू को डाकिबू जा बाबा लो कांदो जी गोटे छुआ अच्छा सेरो को एइगा देखिबू मोना कुड़ी गुडे एडी फूल कर देबी देख ओना ओना तू केते पकेइचू एडी खाली तू निजे देख एइगा केते जो पकेइचू एडी देख मु फूल कर देबी देख देख ना तू एडी केते पकेइचू मत रे देख तू जो कांदुचू तोळे पकेइ दउचू फूल मुलो किछि नै केते पकेइची जे हाँ तू वैसे अब कांद नहीं पकई तो सब छतु को दे सारे कांदुची